बात मानल नारी के फिल्म हम देखब खेसारी के। हई देखो आ गए खेसारी जी के फैन। हे जीजा खाली खेसारी जी के गान में सुनेला कि उनका खाली नाचो आवेला। अरे का कहलू हो जाओ का। हाँ तो चलिए हे बेरा सालिए पैसा लुटाइए आ जीजा नचिए। अब ना मुकाबला करे के बात कल ओढ़नी लपेट के कमर में निकल। बोला दूरे से जान आके देख तू जरिया। हम देख बानी 2000 मन तानी साली बारू देखे में सुनार मनुआ बेला जैसन हो खी ना हुनर। अच्छा वो तो पता चले।